ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।